हरिः ओं श्री लक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली। ओं प्रकृत्यै नमः, ओं विकृत्यै नमः, ओं विद्यायै नमः, ओं सर्वभूतहितप्रदायै नमः, ओं श्रद्धायै नमः, ओं विभूत्यै नमः, ओं सुरभ्यै नमः, ओं परमात्मिकायै नमः, ओं वाच्यै नमः, ओं पद्मालयायै नमः, ओं पद्मायै नमः, ओं शुच्यै नमः, ओं स्वाहायै नमः, ओं स्वधायै नमः, ओं सुधायै नमः, ओं धान्यायै नमः, ओं हरिन्मयै नमः, ओं लक्ष्म्यै नमः, ओं नित्यपुष्टायै नमः, ओं विभावर्यै नमः, ओं आदित्यै नमः, ओं दित्यै नमः, ओं दीप्तायै नमः, ओं वसुधायै नमः, ओं वसुधारिण्यै नमः, ओं कमलायै नमः, ओं कान्तायै नमः, ओं कामाक्ष्यै नमः, ओं क्रोधसमुद्भवायै नमः, ओं अनुग्रहप्रदायै नमः, ओं बुद्ध्यै नमः, ओं अनघायै नमः, ओं हरिवल्लभायै नमः, ओं अशोकायै नमः, ओं अमृतायै नमः, ओं दीप्तायै नमः, ओं लोकशोकविनाशिन्यै नमः, ओं धर्मनिलयायै नमः, ओं करुणायै नमः, ओं लोकमात्रे नमः, ओं पद्मप्रियायै नमः, ओं पद्महस्तायै नमः, ओं पद्माक्ष्यै नमः, ओं पद्मसुन्दर्यै नमः, ओं पद्मोद्भवायै नमः, ओं पद्ममुखीयै नमः, ओं पद्मनाभप्रियायै नमः, ओं रमायै नमः, ओं पद्ममालाधरायै नमः, ओं देव्यै नमः, ओं पद्मिन्यै नमः, ओं पद्मगन्धिन्यै नमः, ओं पुण्यगन्धायै नमः, ओं सुप्रसन्नायै नमः, ओं रसादिभिमुखीयै नमः, ओं प्रभायै नमः, ओं चन्द्रवदनायै नमः, ओं चन्द्रायै नमः, ओं चन्द्रसहोदर्यै नमः, ओं चतुर्भुजायै नमः, ओं चन्द्ररूपायै नमः, ओं इन्दिरायै नमः, ओं इन्दुशीतलायै नमः, ओं आह्लादजनन्यै नमः, ओं पुष्ट्यै नमः, ओं शिवायै नमः, ओं शिवकर्यै नमः, ओं सत्यै नमः, ओं विमलायै नमः, ओं विश्वजनन्यै नमः, ओं पुष्ट्यै नमः, ओं दारिद्र्यनाशिन्यै नमः, ओं प्रीतिपुष्करिण्यै नमः, ओं शान्त्यै नमः, ओं शुक्लमालाम्बरायै नमः, ओं श्रियै नमः, ओं भास्कर्यै नमः, ओं बिल्वनिलयायै नमः, ओं वरारोहायै नमः, ओं यशस्विन्यै नमः, ओं वसुन्धरायै नमः, ओं उदाराङ्गायै नमः, ओं हरिन्मयी नमः, ओं हेममालिन्यै नमः, ओं धनधान्यकर्त्यै नमः, ओं सिद्ध्यै नमः, ओं त्रैणीसौम्यायै नमः, ओं शुभप्रदायै नमः,
ఓం నృపవేష్మగతానందాయై నమః. ఓం వరలక్ష్మై నమః. ఓం వసుప్రదాయై నమః. ఓం శుభాయై నమః. ఓం హిరణ్యప్రాకారాయై నమః. ఓం సముద్రతనయాయై నమః. ఓం జయాయై నమః. ఓం మంగళాయై నమః. ఓం దేవ్యై నమః. ఓం విష్ణువక్షస్థలస్థితాయై నమః. ఓం విష్ణుపత్న్యై నమః. ఓం ప్రసన్నాక్షై నమః. ఓం నారాయణ సమాశ్రితాయై నమః. ఓం దారిద్ర్యధ్వంసిన్యై నమః. ఓం సర్వోపద్రవవారిణ్యై నమః. ఓం నవదుర్గాయై నమః. ఓం మహాకాళ్యై నమః. ఓం బ్రహ్మ విష్ణు శివాత్మికాయై నమః. ఓం త్రికాలజ్ఞానసంపన్నాయై నమః. ఓం భువనేశ్వర్యై నమః. శ్రీ లక్ష్మీ అష్టోత్తర శతనామావళి సంపూర్ణం. హరి ఓం.